क्षिप्रमधिरम् आशुर्निमेषः फणोद्रवन्नदिद्रवन्नस्वरमाण आशुराशीयाञ्जवः निष्टोममुख्योतिरात्रोद्विरात्रस्त्रिरात्रश्चतो रात्रः अग्निर्ऋतुः सूर्यऋतुश्चन्द्रमा ऋतुः प्रजापतिः संवत्सरो महान्कः गायत्रं ब्रह्मवर्चसं ब्रह्मवर्चसं गायत्रं गायत्रं ब्रह्मवर्चसं गायत्र्यां गायत्र्यां ब्रह्मवर्चसं गायत्रं गायत्रं ब्रह्मवर्चसं गायत्र्यां ब्रह्मवर्चसं गायत्र्यां गायत्र्यां ब्रह्मवर्चसं ब्रह्मवर्चसं गायत्र्यामेवैव गायत्र्यां ब्रह्मवर्चसं ब्रह्मवर्चसं गायत्र्यामेव ब्रह्मवर्चसमिति ब्रह्मा वर्चसं गायत्र्यामेवैव गायत्र्यां गायत्र्यामेव ब्रह्मवर्चसे ब्रह्मवर्चसदेव गायत्र्यां गायत्र्यामेव ब्रह्मवर्चसे ब्रह्मवर्चसे ब्रह्मवर्चस एवैव ब्रह्मवर्चसे प्रति ब्रह्मवर्चस एवैव ब्रह्मवर्चसे प्रति ब्रह्मवर्चसे प्रति ब्रह्मवर्चसे ब्रह्मवर्चसे प्रतिष्ठन्ति तिष्ठन्ति प्रति ब्रह्मवर्चसे ब्रह्मवर्चसे प्रतिष्ठन्ति ब्रह्मवर्चस इति ब्रह्मा वर्चसे प्रतिष्ठन्ति तिष्ठन्ति प्रति प्रतिष्ठन्ति चतुश्चत्वारि गुंशश्चतुश्चत्वारि गुंशस्तिष्ठन्ति प्रति प्रतिष्ठन्ति चतुश्चत्वारि गुंशः तिष्ठन्ति चतुश्चत्वारि गुंशः
चतुश्चत्वारि गोंशस्तिष्ठन्ति तिष्ठन्ति चतुश्चत्वारि गोंशो भवति भवति चतुश्चत्वारि गोंशस्तिष्ठन्ति तिष्ठन्ति चतुश्चत्वारि गोंशो भवति चतुश्चत्वारि गोंशो भवति भवति चतुश्चत्वारि गोंशश्चतुश्चत्वारि गोंशो भवति चतुश्चत्वारि गोंशदक्षरा चतुश्चत्वारि गोंशदक्षरा भवति चतुश्चत्वारि गोंशश्चतुश्चत्वारि गोंशो भवति चतुश्चत्वारि गोंशदक्षरा चत्वारि गोंश इति चतुः चत्वारि गोंशः चतुश्चत्वारि गोंशदक्षरा चतुश्चत्वारि गोंशदक्षरा भवति भवति चतुश्चत्वारि गोंशदक्षरा त्रिष्टुक् त्रिष्टुक् चतुश्चत्वारि गोंशदक्षरा भवति भवति चतुश्चत्वारि गोंशदक्षरा त्रिष्टुक् चतुश्चत्वारि गोंशदक्षरा त्रिष्टुक् त्रिष्टुक् चतुश्चत्वारि गोंशदक्षरा चतुश्चत्वारि गोंशदक्षरा त्रिष्टुगिन्द्रियमिन्द्रियम् दृष्टुक् चतुश्चत्वारि गोंशदक्षरा चतुश्चत्वारि गोंशदक्षरा त्रिष्टुगिन्द्रियम् चतुश्चत्वारि गोंशदक्षरेति चतुश्चत्वारि गोंशद अक्षरा त्रिष्टुगिन्द्रियमिन्द्रियम् दृष्टुक् त्रिष्टुगिन्द्रियम् दृष्टुक् त्रिष्टुबिन्द्रियम् दृष्टुक् त्रिष्टुगिन्द्रियम् दृष्टुप् इन्द्रियम् दृष्टुप् त्रिष्टुबिन्द्रियमिन्द्रियम् दृष्टुप् त्रिष्टुभिः त्रिष्टुभिः त्रिष्टुबिन्द्रियमिन्द्रियम् दृष्टुप् त्रिष्टुभिः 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 त्रिष्टुक् त्रिष्टुक् त्रिष्टुभ्येवैव त्रिष्टुभिः त्रिष्टुक् त्रिष्टुक् त्रिष्टुभ्येव त्रिष्टुभ्येवैव त्रिष्टुभिः त्रिष्टुभ्येवेन्द्रिय इन्द्रिय एव त्रिष्टुभिः त्रिष्टुभ्येवेन्द्रिये इन्द्रिय एवैवेन्द्रिये प्रतीन्द्रिय एवैवेन्द्रिये प्रतीन्द्रिय इन्द्रिये प्रतिष्ठन्ति तिष्ठन्ति प्रतीन्द्रिय इन्द्रिये प्रतिष्ठन्ति तिष्ठन्ति प्रतिष्ठन्त्यष्टाचत्वारि गोंशोऽष्टाचत्वारि गोंशस्तिष्ठन्ति प्रतिष्ठन्त्यष्टाचत्वारि गोंशः अष्टाचत्वारि गोंशोऽष्टाचत्वारि गोंशस्तिष्ठन्ति तिष्ठन्त्यष्टाचत्वारि गोंशो भवति भवत्यष्टाचत्वारि गोंशस्तिष्ठन्ति तिष्ठन्त्यष्टाचत्वारि गोंशो भवति अष्टाचत्वारि गोंशो भवति भवत्यष्टाचत्वारि गोंशोऽष्टाचत्वारि गोंशो भवत्यष्टाचत्वारि गोंशदक्षराष्टाचत्वारि गोंशदक्षरा भवत्यष्टाचत्वारि गोंशोऽष्टाचत्वारि गोंशो भवत्यष्टाचत्वारि गोंशदक्षरा चत्वारि गोंश इत्यष्टाचत्वारि गोंशः अष्टाचत्वारि गोंशदक्षराष्टाचत्वारि गोंशदक्षरा भवति भवत्यष्टाचत्वारि गोंशदक्षरा जगति जगत्यष्टाचत्वारि गोंशदक्षरा भवति भवत्यष्टाचत्वारि गोंशदक्षरा जगति अष्टाचत्वारि गोंशदक्षरा जगति जगत्यष्टाचत्वारि गोंशदक्षराष्टाचत्वारि गोंशदक्षरा जगति जागता जागता जगत्यष्टाचत्वारि गोंशदक्षराष्टाचत्वारि गोंशदक्षरा जगति जागता अष्टाचत्वारि गोंशदक्षरेत्यष्टाचत्वारि गोंशद अक्षरा जागता जागता जगति जगति जागता पशवः पशवो जागता जगति जगति जागता पशवः जागता पशवः पशवो जागता जागता पशवो जगत्यां जगत्यां पशवो जागता जागता पशवो जगत्यां जगत्यां पशवः पशवो जगत्यामेवैव जगत्यां पशवः पशवो जगत्यामेव जगत्यामेवैव जगत्यां जगत्यामेव पशुषु पशुष्वेव जगत्यां जगत्यामेव पशुषु एव पशुषु पशुष्वेवैव पशुषु प्रति पशुष्वेवैव पशुषु प्रति पशुषु प्रतिष्ठन्ति तिष्ठन्ति प्रति पशुषु प्रतिष्ठन्ति तिष्ठन्ति प्रतिष्ठन्त्येकादश रात्रस्तिष्ठन्ति प्रतिष्ठन्त्येकादश रात्र
तिष्ठन्त्येकादशरात्र एकादशरात्रस्तिष्ठन्ति तिष्ठन्त्येकादशरात्रो भवति भवत्येकादशरात्रस्तिष्ठन्ति एकादशरात्रो भवति एकादशरात्रो भवति भवत्येकादशरात्र एकादशरात्रो भवति पञ्च पञ्च भवत्येकादशरात्र एकादशरात्रो भवति पञ्च एकादशरात्र इत्येकादशरात्रः पञ्च पञ्च भवति भवति पञ्च वै वै पञ्च भवति भवति पञ्च वै पञ्च वा ऋतवो वै पञ्च वा ऋतवः ऋतवो वै ऋतवार्तवा आर्तवा ऋतवो वै ऋतवार्तवा पञ्च पञ्चार्तवा ऋतव आर्तवा पञ्चार्तवा पञ्च पञ्चार्तवा आर्तवा पञ्चर्तुष्पृतुषु पञ्चार्तवा आर्तवा पञ्चर्तुषु स्मृतुषु पञ्च पञ्चर्तुष्वेवैवर्तुषु पञ्च पञ्चर्तुष्वेवा वैवर्तुष्पृतुष्वेवार्तवेष्वेवर्तुष्पृतुष्वेवार्तवेषु वार्तवेष्वेवैवार्तवेषु संवत्सर